जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत हे अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ कच्चे आम के खट्टे मीठे लौंजी संगवारी हो चटनी। तो देखो तो संगवारी हो, ये कितना मस्त दिखत हे हमर चटनी ह, लौंजी ह। तो ए चटनी ला मैं घर में खुद तैयार करे हूँ संगवारी हो। सिर्फ 7 मिनट में बन के तैयार हो गई ये चटनी ह। तो ये चटनी ला आप मन ह रोटी के साथ, चावल के साथ, सब में यहाँ खा सकते हो संगवारी हो। ये अच्छा लगथे। ये चटनी ला बच्चा मन भी, बड़ा मन भी, दोनों पसंद करही संगवारी हो। एक रोटी के जगह चार रोटी खाही मांग मांग के। तो आप मन जरूर ट्राई करू ये रेसिपी ला। तो चलो बनाथन संगवारी हो हमन खट्टी मीठी लौंजी। तो मैं ह ले हव एदे आमा। तो एमा से एला धो के अच्छा से निकाल लेबो संगवारी, दो तीन पानी एला डुबोए रखबो पानी में, ओकर बाद हमन धो के निकाल लेबो। तो ओकर बाद हमन एला छील के, तो संगवारी देखो पाँच ठो आमा ले लगभग किलो होही। तो एला मैं छील के रख चुके हूँ संगवारी हो। ओकर कटिंग करबो, देखो मैं बीच से काट के ओकर निकालत हूँ और एला छोटे पीस कर लेबो संगवारी। सबो आमा ला हमन ऐसे ही पीस में काट लेबो। आप मन अपन हिसाब से पीस काट सकत संगवारी हो। चलो। तो हमन ह आम ला दो तीन पानी धो लेथन संगवारी हो, काटे के बाद एकर पूरा कालापन ला निकाल लेथन। तो एला अच्छा से धो के हमन प्लेट में निकाल लेबो संगवारी हो। देखो मैं पूरा प्लेट में निकालत हूँ, ये देखो। ओकर बाद देबो हमन कढ़ाई में तेल। त मैं नॉर्मल खाना बनात हूँ, रिफाइंड ऑयल डालत हूँ संगवारी हो। आप मन सरसों के तेल भी डाल सकत हो, सरसों के तेल में एकर स्वाद बढ़ जाही। त तेल हो गे गरम, ओकर बाद डाल देबो हमन ह, डालबो हमन जीरा संगवारी हो। जीरा ल मैं आधा चम्मच ले हव संगवारी हो। ओकर बाद डालबो हमन अजवाइन, अजवाइन ला भी मैं आधा चम्मच ले हव। ओकर बाद डालबो मेथी, मेथी दाना। मेथी दाना डाले के बाद डालबो हमन सरसों 1 चम्मच। सरसों डाले के बाद एला हल्का से चला लेबो अउ आँच ला मीडियम रखना है संगवारी हो, नहीं तो जल जही मसाला ह। अउ ये देखो कतना मस्त छटकत हे सरसों मेथी ह। डालबो हमन आमा ला, तो आमा ला पानी निथारे रहे संगवारी, ओला हमन डाल देथन। तो आमा ला डाले के बाद हमन ला आँच ला भी मीडियम च रखना है संगवारी हो, नहीं तो ये जल जही। हल्का आँच में एला भूंजना है, तो ज़्यादा नहीं भूंजना है, हमन ला हल्का से ही लाल करना है। तो एला बीच बीच में से चलाते रहना है संगवारी हो, नहीं तो ये जल जही। तो एला हल्का से लाल कर लेथन। चलो, तो देखो संगवारी हो, ये हो गे लाल, अच्छा से भुंजा गे। अब हमन डाल देथन लहसुन। तो एक पोती लहसुन ला ले हव संगवारी, ओला डाल दे हव। देखो, अब एला लहसुन ला बर हमन नीचे में ओला कर देथन संगवारी हो, लहसुन ऐसे मिक्स कर देथन, चला लेथन। तो लहसुन ला डाले के बाद ये देखो, हमन एमा डालबो मिर्ची पाउडर, 1.5 चम्मच हमन मिर्ची पाउडर डाल देबो संगवारी हो। मिर्ची पाउडर डाले के बाद डालबो एमन हल्दी पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर डाले हन। अब एला अच्छा से चला लेबन हमन ह। अच्छा से चलाओ संगवारी। देखो संगवारी हो, एकर कलर ह चेंज हो गे। अब डालबो हमन एमा गुड़ अउ चीनी अउ नमक ला हमन बाद में डाल लेबो संगवारी हो। एह अच्छा से भुंजाही, तेकर बाद डालबो हमन ह चीनी अउ नमक ला। तो ये भूंज लेथन संगवारी हो, गुड़ डाले के बाद देखो कलर एकर, एला हल्का से अउ चला लेबो। देखते ही मुंह में पानी आ जाही संगवारी हो, एला बनात बनावत। तो एला अच्छा से ढक के पका लेबो हमन ह। लगभग 5 मिनट एला पका लेबो संगवारी हो। एला चीनी अउ नमक डालबो त अउ पक जाही एहा। एमा पानी डाले के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, एमा पानी खुद छूट जाथे। नमक चीनी डालबे त ए चीनी 1 चम्मच, ओकर बाद डाल देबो हमन ह एमा नमक। तो नमक डाले के बाद एमा हमन चला लेबो संगवारी हो, 1 चम्मच नमक डाले हन। देखो, अब एला अच्छा से हमन चला लेबो। ए देखो संगवारी हो, कतना मस्त ये ह पूरा पिघल गे हे हमर आम के खट्टा मीठी चटनी लौंजी ह। तो ए खाए बर, सर्व करे बर तैयार हो गे संगवारी हो। ए खाए बर एला रोटी के साथ, चावल के साथ आप मन खा सकथव। तो आप मन ला ये बहुत अच्छा लगही संगवारी हो, खट्टा मीठा लौंजी ह। तो मैं एला प्लेट में सर्व करत हों संगवारी हो। त आप मन जरूर ट्राई करहू ये रेसिपी ला। अगर अच्छा लगिस होही मोर रेसिपी, त प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दुहू। अउ मोर चैनल में नया नया रेसिपी हेवय संगवारी हो, चटनी के हे, पापड़ के हे, तो आप मन वो भी वीडियो मन ला जाके जरूर देखहू संगवारी हो। अउ वो वीडियो मन भी बड़ा दुलार बनाए रखहू। अउ ये वीडियो भी फुल सपोर्ट करहू संगवारी, ताकि मैं आप मन बर अउ नया नया वीडियो लाहूँ सीजी में। मोर सीजी खान पान ला दिखाथन संगवारी हो आप मन ला। तो एक प्यारा सा कमेंट भी कर दो संगवारी हो कि आप मन ये रेसिपी ट्राई करे हो कि नहीं, अउ आप मन से कैसे बनिस हे ये चटनी ह, अउ स्वाद कैसे लगिस हे। तो बताओ, जरूर बताओ संगवारी हो, ताकि मैं आप मन बर अउ नया रेसिपी लाहूँ। अउ का चीज़ के रेसिपी आप मन ला पसंद हे, वो बताहू, जिसे मैं शेयर करहूँ आप मन से। मोर तरीका से आप मन ला बताथव संगवारी। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।